मिल गया तन्ने टाइम आण का, इब भी ना आंदा, वहीं रह लेंदा अपणे ऑफिस में। यार रजनी, तन्ने तो बेरा है मेरे बॉस का, कितना खड़ूस है, कदे टाइम ते फ्री ना करे, किमे न किमे काम बताई ही जावे। बस रहण दो, आपने तो आए गेड़े ना बहाने सूझे, कदे कोई सा, कदे कोई सा। तू तो इस ढाल कहवै है यार, जणु मैं तेरे के टाइम स्पेंड ना करणा चाहता, पर जो कुछ करण लाग रहा हूँ, तेरे खातर तो करण लाग रहा हूँ। वा अलग बात सै कि मैं बचदा कोनी। टेंशन ना लेवे तू, एक दिन सब किमे हो जाएगा। और वैसे भी आप दोनों की जब साफ नीयत है ना, तो भगवान भी अपणी गेल खड़्या है। रजनी, वो दिन कद आवैगा जब तू मेरे घर ना बहू बन के आओगी? आपां दोनों एक साथ रहवांगे और तू तड़के ही तड़का आया करेगी और कहा करेगी, "लो जी, चाय पी लो।" उस दिन का तो मन्ने भी इंतजार है कि मेरे हाथ में आपके नाम की मेहंदी लागे, मेरी मांग में आपके नाम का सिंदूर। पर वो दिन आओगा कद रजनी? जल्दी आवेगा, थम टेंशन ना लेओ। और वैसे भी जितना थारे हाथ में है, उतना करण तो लाग रहे हो थम। और भगवान धीरे धीरे सब किमे ठीक कर देगा। चल, इब आड़े बतलाई जाओगी के, घर ना कोन चलना, चल तन्ने छोड़ दूंगा, आजा। अब तो रजनी ने भी घणा टाइम ला दिया, उड़ै ताईं तो कदी लेट ना हो जावा। बेरा कोन बाबू किधर है? इन बसां का भी इतना है। लो बाबू पाणी, चाय बना दूं के इब? चाह तो रुक जा बेटा, इब। रजनी, न्यू क्यूकर फोन में बड़ रही है? वो किमे ना भाभी, असाइनमेंट भेजूं थी एक। तू इतनी लेट क्यां तै आई है फिर? रोज बखत तै आ जा थी, यो तेरा टाइम सै आण का? बाबू, एक्स्ट्रा क्लास लग गई है आज, उसमें टाइम लग गया। ए रजनी, तो फोन चाह तै दे राख्या है, अब कोई इसी बात हो, वार सवेर हो जा, तो फोन कर राह बता दे, हम चिंता करां, तू अपणा आप मगन हो रही है। भाभी, इतना तो आपने भी बेरा होगा, क्लास में फोन अलाउड कोनी, फोन बाहर रख्या रहवे। तो बाहर आए बाद भी कॉल कर देती। तो बाहर आए बाद तो मैं आ ही गई ना घर ने। और हो रही है एक्स्ट्रा क्लास, अपना टाइम टू टाइम जाया करो कॉलेज में और टाइम पे वापस आया करो। बेटा, आज के जमाने में देख ले के है, लोग बोलण कोन देंगे। तो बाबू, पढ़ाई कोनी करूँ के, घर में बैठ जूं? तो पढ़ाई करे तो म्हारे कान्या भी तो देख ले थोड़ी ही। अक इनने भी चिंता होंदी होगी, रोज टाइम पे आ जाया करती, आज के पटमेली पड़ गई थी इसी, और किमे बात हो जाती, खोसड़े ले रहे थे, कम से कम घर ने तो बेरा दे दो। ठीक सै बाबू, जे तम न्यू ही चाहो ना, तो मैं तो कॉलेज ए छोड़ दूंगी। जीजी, छोह में क्यां तै हो? बाबू तमने राह सरकी तो बात कहवे, अर न्यू भी कॉलेज तो इब थारा छूटणा ए सै। मतलब के है भाभी? मतलब यो है, तेरा रिश्ता कर दिया, कल तन्ने देखणी है, किते कोन जाणा। के कहो हो भाई, मन्ने कोनी करणी इब्बे शादी, इब्बे मन्ने पढ़ाई करणी सै, अर मेरी उम्र ही के है जो मैं ब्याह करूंगी? तो ब्याह तो बेटा करणा ए सै, कै दिन डटांगे, अगले पढ़ावेंगे, पढ़ा लेंगे। हाँ जीजी, एक बात बताओ, बढ़िया परिवार अर इसा परिवार बार बार हाथ ना लाग्या करे। इसा रिश्ता आवे ना तो रिश्ता ले लेना चाहिए। पढ़ाई का के है, जब अगले ने पसंद होगा तो आगे पढ़ा लेंगे। कोई कोनी पढ़ावे भाभी, या बात तन्ने भी बेरा है। अगला ने तो फिर काम चाहिए घर का। तो एक बात बता, घर का काम तो हर लुगाई ने करना पड़े, चाहे वा कोडे पोस्ट पे हो, फिर हम भी करां हां। तो आदमी ब्याह क्यां खातर है? न्यूए तो ब्याह है, अक अपना घर बसाओ, रिकॉर्ड ना हो, करो काम अपना। गृहिणी खातर है ना, अपना घर पहली होया करे, एक आधा घर के काम सीख्या कर इब तो, पढ़ाई बतेरी हो ली। बढ़िया रिश्ता है। ठाठ करेगी उड़े। बाबू, बुला लो तम अगले ने, ठीक सै, इसने मैं अपने आप समझा दूंगी। वो तो आवेंगे, तम अपनी तैयारी कर लो कल की। ठीक है। और भाई, किमे सामान सुमान लेना हो, ल्या के धर लिए। ठीक है बाबू। हाँ, वो तड़के टाइम पे आ लेंगे। ठीक सै, लो मैं भी एक बार जा के आऊँ बाहर ना। ठीक है। हेलो। हाँ जी, आज इस टाइम कुकर याद करया? के करूं, बात ए इसी है, जे तेरे ते बताऊंगी ना, तो तेरे पैरां तले तै जमीन निकल जाएगी। के कहण लाग रही रजनी? अरे इतनी मायूस मायूस क्यों बोल रहा है? के बात है बता? काल मन्ने देखण आले आवे हैं, मेरे बाबू ने मेरा रिश्ता तय कर दिया। पागल हो रही है के रजनी? फिर तू नाट जा ना तेरे घरक्यां ने, अक मन्ने ब्याह कोनी करणा इबे। तन्ने के लागे है, मैं कोनी नाटी हूंगी? अर वे कोनी माने। देख गोलू, मन्ने नी बेरा, इब जो कुछ भी करना है, तू करेगा। मैं तेरे बगैर कोनी रह सकूं। अर जे मेरे घरक्यां ने मेरे गैल जबरदस्ती करी ना, तो मैं अपनी जान दे दूंगी और किमे कोनी। पागल है के? इसा कुछ करण की किमे जरूरत कोनी। और तू टेंशन ना ले, मैं करूंगा दिखा कुछ। के करेगा? मन्ने इस घर तै लेकर जा और आज ए लेकर जा। मैं कोनी करूँ उसका सामना, जो कोई भी आवेगा वो। मन्ने तू चाहिए, तेरे ते प्यार करूँ हूँ मैं। रजनी, जल्दबाजी में लिए होड़े फैसले हमेशा गलत ही होया करें। अरे तू टेंशन ना ले, मैं सूं ना इबे, और तन्ने भरोसा है ना मेरे पे, मैं कुछ ना कुछ समाधान जरूर कर दूंगा इस बात का। पक्का ना? पक्का। आ जाओ जी, आ जाओ। राम राम जी। राम राम जी। आ जाओ जी। बैठ जाओ। अरे अमित, कुर्सी ले आ भाई। राम राम। और ठीक हो जी? हाँ जी, ठीक ठाक। आप बताओ, आप ठीक हो? बस दया जी। बैठ जाओ जी। आण में तो कोई दिक्कत नहीं ना? कोई दिक्कत ना हुई जी। चल। जमा सीधा सा राह था। बहू तै कह पाणी पुणी मंगावे। सुणै के, पाणी लाइए। और घर परिवार में सारे ठीक सैं? घर परिवार में तो जी हम दो ए हां, माँ बेटा। और तो राम राम। राम राम जी, राम राम बेटी, राम राम। और ठीक ठाक पहुंच हाँ, गए? सही पहुंच गए बेटी। और तम भी ठीक सो ना? हाँ, कति बढ़िया। हम तो सवेरे के बाट देख रहे थे। हाँ, बस जी, तो चालते चालते क्या करें ना, टाइम तो लग जा है। हाँ, ले, या बात भी सही। बेटी, बुला दे रजनी ने, अपने देख भाळ ले। हाँ जी, लेके आऊँ मैं छोरी। हाँ, जल्दी आ बेटा। और किमे मांग जांच हो तो बता दे जी। मांग जांच तो के होती जी, छोरी ने देख ल्यां हां, और फिर भगवान की दी मौज है सब क्यां की। छोरा है, अपना बिजनेस है, किल्ले क्याले हैं, वो अपना साझे बांटे पे दे राखां, हम तो घर का तो किमे करते कोन्या। ये तो आपका बड़प्पन है जी, फिर भी म्हारा तो फर्ज बणै है। ना, ना, इसी कोई दिक्कत ना है, आप चिंता ना करो। बस न्यू बालक बेरा है कि भाई, छोरी आला ऊं तो कमी छोड़े कोन्या, जो उसकी हैसियत सै उस हिसाब से करे। लो जी, या छोरी। राम राम। उन्हें चाय दे। अमित, ले ले चा, बैठ जा बेटा। बैठ जा, बैठ। पूछ ले जी, किमे पूछना हो। पूछणा, सारी बातां ही खोल होए ना रही है जी। बस ठीक सै, न्यू था के भाई, बालकां की जोट सुथरी होणी चाहिए। थारा पेटा भरया होणा चाहिए। अर ना तो नू है ना, तड़के नू ना हो अक भाई उलाणे मिले, छोरी ने के सिखाया है, के ना सिखाया। माँ तो इसका है कोनी, बाकी कसर हमने छोड़ी ना है। बेटी, एक तो जोड़ा सुथरा लागणा चाहिए अर एक चाल चलण बढ़िया होणा चाहिए बालक का। कमी किसे में ना होती, यो तो सबने बेरा है। अक बेटी संस्कार तो सीख के आवे है। ठीक है जी बहू, माँ तो इसने बालक सी ने छोड़ के गुजर गई थी, जिसे म्हारे पर संस्कार दिए गए, वो आपका आगे है। कोई बात ना जी, आधी दुनिया इसी है जो बिना माँ की बेटी है। जरूरी ना होता अक माँ ही संस्कार दे, अर कोई माने तो भाभी भी माँ वर्गी हो है। या बात तो तमने जमा ठीक कही है, भाभी भी माँ हो है। अर मन्ने तो माँ बन के सारी सीख दी है, उठणा बैठणा, बोलणा बतलाणा, काम का सलीका, सारा आवे म्हारी छोरी ने। जी, तमने जब छोरी ते कुछ पूछणा है ना तो पूछ लो। ना ना बेटी, इसी कोई बात ना है, जाओ कर लो काम। अच्छा, आजा रजनी। चौधरी साहब, बालक भी ठीक सै अर आपका काम धंधा भी ठीक लग गया, पर मैं न्यू सोचूं थी, इब घरां जाके बोल बतला के आपने फोन कर द्यां। देख लियो जी, आप घर में अच्छी ढाल बतला लो और फिर कर दियो फोन, म्हारे भी कोई दिक्कत कोनी। बाकी बालक आपने भी देख लिया और हमने भी देख लिया, म्हारी ओड़ तो अच्छा है जी। और आप बेरा दे दियो घर में जाके। ठीक सै जी, फिर चालां। खाना बन रहा जी, खाना खा। कोई बात ना, आप खा पी के चले थे, जब पता तो लेट हो गए। चलो बेटा। ठीक है। चलो बैठा। सीधी ए लिकड़ जाएगी ना जी? ठीक है जी, हाँ, सीधी लिकड़। ठीक है। ठीक। किसके ख्यालां में खू रहा है? तेरे ते बात करूं हूं मैं। क्या हो गया? क्या हो गया? अगले नू कह गए कि घर नै जाके हाँ ना का जवाब देवेंगे। अर मैं तो नू सोचूं हूँ, जे उन्हां नै हाँ भर दी, फिर के होगा मेरा? रह लेगा के तू मेरे बगैर? देख रजनी, तेरे बिना तो मैं ना रह सकदा, पर वो कह्या करै ना, कुछ पाण खातर कुछ खोणा पड़या करै। मेरे मन में एक प्लान है, जो तू मानै तो। प्लान? किसा प्लान है? बात इसी रजनी, मन्नै देखे थे वे, पर तन्नै देखे? हाथां में गुट्ठी, गल में चैन, गाड़ी इतनी बड्डी ले रहे थे, कोई ना कोई मोटी पार्टी है। और मैं तन्नै कहूँ, तू कर दे ब्याह की हाँ। के है, 2-4 महीने तो काटने साथ में, पाछे दे दिए तलाक। जो कुछ भी उनका सै, आधा की हकदार तू हो जाएगी। बावळा है के तू? प्यार करे है मेरे ते या फिर ढोंग है? के कहण लाग रहा है तू? मैं तेरे अलावा किसी और गेला हमबिस्तर हो जाऊं? मेरे में या हिम्मत कोनी। तू बात समझने की कोशिश तो कर रजनी। के है मेरे पे और तन्ने बेरा ना मेरी सिचुएशन के है। इसते दोनों का फायदा है। 3 महीना पाछे, 4 महीना पाछे आपां दोनों साथ में भी रवांगे, रुपया की भी कोई टेंशन ना रहेगी। गोलू, क्यों दूर करण लाग रहा है अपने आप ते? मैं कोनी जाणा चाहती। मैं तन्ने दूर ना करता पागल, अपना भविष्य के बारे में सोचूं हूँ। तू बात तो इस ढाल कहण लग रही है, जणु मैं खुश हूँ तन्ने दूर करके ना। ना रजनी, मन्ने अपना भविष्य देखा है, मन्ने अपना आगा दिखा है, वो आपां ने सुधारना है। और वह 3 महीने तू मेरे ते पूछ के देखिए, दिल पर पत्थर धर के काटने पड़ेंगे। ठीक सै गोलू, मैं तेरी खुशी बदल या शादी भी कर लूंगी, लेकिन अगर तन्ने काल ने मेरे ते धोखा दिया ना, तो एक बात सुन ले, तन्ने इस धरती पर कोनी छोड़ूंगी। नू रोया करे के? यो दिन तो हर छोरी में आवे एक बार। पागल, म्हारे तो भी घणा ख्याल रखेंगे तेरा। रो। रो मन्ना बेटा, चल। अरे देखो, ये तेरा घर वो है, उड़े मन लगाइए। देख, जिस तरह आड़े आके माँ आड़े की होगी, तावली भूल जाएगी हमने। गाड़ी लिया रे आड़े। अरे देख, उठ जाके, या भी तेरी माँ है, मेरी इज्जत का ख्याल रखिए बेटा, कोई भी ऐसा काम मत करिए अक मन्ने इनके आगे नाड़ झुकानी पड़े। ठीक, चल। बेटी, यो सै तेरा घर बार, अपने नै संभाल और मन्ने भी जिम्मेदारियां तै मुक्त कर। और देख, यो ले, मेरी सासू ने मेरे घाल्या था, फिर मेरी सासू तो मर गई, मन्ने यो ठा के धर लिया। अक मेरे बेटे की बहू आओगी ना, उसने मैं पहराऊंगी। ले। जिंदी रह, भगवान सुख शांति राखे थमने। और बेटी, कदी कहीं की दिक्कत हो ना, तो मन्ने बता दिए। अपने आप न्यू ना सोचिए, अक मैं कहूँ कि ना कहूँ। सासू भी माँ हो है, कोई बना के रखे तो। और मेरे तो यो ले दे के एक छोरा है, हैं? और तू एक बहू है, और के म्हारा घणा बड्डा कुणबा है। इब तेरी जिम्मेवारी सै घर परिवार नै संभाळण की। अर मन्नै गंगा जी भेज दो एक बार, लोटे में घाल के नहीं, मतलब नहाण ताईं। हंसी मजाक कर लिया करूं मैं, बुरा ना मानिए, ठीक सै? ठीक सै माँ। हाँ, ये तू बैठ, मैं तेरे ती दूध ताता कर दूं। अच्छा? ना माँ, मैं कर दूंगी। ये नई नई आई सै, सारी उम्र तू करेगी। ये एक दो दिन के चोचले हो हैं, ये मन्नै कर लेण दे। ठीक सै, बैठ तू। घर किसा लगे तन्नै? ठीक लगे। देखो जी, इब यो घर बार सब किमे आपका है, आपने संभालना है। किसी भी चीज की जरूरत हो या कोई दिक्कत हो तो मन्नै बता दियो। अर एक छोटा गिफ्ट ले आया हूँ आप खातर, ल्याओ जी, मैं पहरा दूँ। मैं आप पहर लूंगी जी। लागै रस्मां में आप घणे थक गए, कोई ना, कर लो आराम, मैं आऊँ। आया कित्ते तै गूठे पहराण। हेलो। हाँ जी। कड़ै फंसा दी तन्नै मैं। इनके तो चोचले ही खत्म कोनी होंदे। के बात, के हो गया इसा? कदे तो इसकी माँ आ जा है कि ले गले का सेट सै, यो तू पहर लिए। कदे वो गुंठी लेके आया मेरे वास्ते, अक ले गुंठी पहराऊंगा तन्नै। गुट्ठी तो मिल गई ना, अर हार भी मिल गया, और के चाहिए अभी ना? कैसी बात करे है गुल्लू, एक दिन में यो घर मन्नै खाण नै आवे है, मेरा जी कोनी लागे उरे। तो यार, यो सब आपां किस खातर करां? अपणा दोनों खातर ए तो करण लाग रहे हाँ। अर तू टेंशन ना ले। सही सै, तेरे पे तो कोई फर्क कोनी पड़ता। मेरा किसी और गेल्या ब्याह हो गया, जद तेरे पे कोई फर्क कोनी पड़ा, अर इब भी कोनी पड़ेगा। पागल है के? फर्क तो बहुत पड़ा है रजनी। पर तू एक बात बता ना, यो सब मैं तेरे खातर तो करण लाग रहा हूँ। तू किमे ना कर रहा, करणा तो मन्नै पड़ रहा है। और अब दूसरे के घर में आके बैठ गई। मन्नै भी तो तेरे खातर कितना बड्डा बलिदान कर रखा है, मेरी ना दिखदी तन्नै। अब तू टेंशन ना ले, ये एक दो दिन के ड्रामे होया करें, सब ठीक हो जाएगा। और मन्नै तेरे पर पूरा भरोसा है, यो काम सिर्फ तू कर सके है। तू जड़ै भी रहेगी, मेरी रहेगी। सारा ये काम के कासण कुसण और धो के ना। और मैं भी दो घड़ी लोट लूंगी, दोपहरा हो रहा। हेमलता, ए हेमलता। आजा, आजा, आड़ै हूँ मंजू। के कर रही सै बेबे? ए, बस दो कासण थे, मखा ये धो द्यूं। अच्छा, कित गई बहू? बहू, बहू तो बेबे भीतर कमरे में। आई बेबे, मुंह दिखाई घालण आई थी, अर कल टेम कोनी लाग्यो, फिर मैं ले आज चालांगा। फिर के बात होगी? बता, पड़ोस का काम सै, तेरा घर सै, किसे टाइम आ अर किसे टाइम मुंह दिखाई घाल। ले, मैं बहू ने देख आऊं एक बार, हैं? ठीक है। बैठ इतना सोफे पे बैठ। ले, तन्नै बहू के हाथ की चाय बना के प्याऊंगी। रजनी, बेटी, वा अपनी पड़ोसन मंजू है ना, मुंह दिखाई घालण आई है। आजा, एक बार चा बना दे, मैं बैठूं हूँ उस धोरै इतना। माँ, ये रोज रोज के चोचले मेरे पे तो होंदे कोनी। कदे कोई सी रस्म, कदे कोई सी। मैं थक रही हूँ, मन्नै सोण दो। बेटी, नया नया ब्याह होया है, दो चार दिन तो ये रस्म चल रहे हैं, और फिर मैं कुण सा तन्नै दुखी करूँ हूँ, काम थोड़ी ना करवाऊँ तेरे धोरै। न्यू हाँ आई है, उसका भी आदर मान रह जाएगा। माँ, यो दिखावा मेरे पे कोनी होवे, मेरे हो जाए सिर में दर्द, मन्नै आराम कर लेण दो, मन्नै आवे है नींद। हाँ मंजू। दिमाग खराब कर दिया इन्होंने बिना ही बात के। रोज के रोज ड्रामे नहीं खत्म होंदे इनके। के बात, आई कोनी बहू के? बहू के मंजू, दो तीन दिन हो गए, हाँ। बेचारी थक रही है। हाँ। अर सुत्ती पड़ी सै। मन्नै तो है ना, कोन्या मेरे तै ना ठाई गई बेबे। फेर आ ठीक सै बेबे, कोई ना, फेर आ तू बैठ, मैं चा बना दूं तेरे। ना बेबे, इतना टाइम कोनी, मैं काम छोड़ के आई सूं, काल फेर आ जांगे। चल कोई बात ना मंजू। हाँ। अच्छा बेबे, हैं? ठीक बेबे। यो के मतलब होया? अरे दुखी तो सब हो, हम भी तो परेशान होए हां ब्याह में, तो इसका मतलब यो थोड़ी ना है अक किस तरियां बात करेगी। छोरे ती बताणी पड़ेगी मन्नै तो। इब करेगा या नहीं तू किमे? तेरे चाल दे अपनी असली चाल है, बाट क्यां की देखण लाग रही है? मैं चालूंगी? रे तू शुरुआत करेगा जदे तो इस घर तै निकलूंगी मैं। 4 महीने हो गए तन्नै लारा लगांदे लगांदे। मन्नै तो उसे दिन तै शुरुआत कर दी थी, जद तेरे तै न्यू कही थी अक ब्याह कर ले। इब आखिरी चाल तो तन्नै ही खेलनी पड़ेगी रजनी। सारा का सारा टिकड़ा मेरे माथे पर फोड़ा है। सब किमे शुरू तो मैं ही करदी आ रही हूँ, सिर्फ तू बैठा बैठा लेक्चर देवे है मन्नै। ठीक सै, मैं काम करके अर तेरे पर फोन करूंगी। सुणै के? हाँ। किस तै बात करे थी? वो कॉलेज में तै फोन आ रहा था, वो लेकर नहीं आई थी ना मैं एसएलसी। अच्छा। वो कहूँ था मैं, तेरे खातर एक सरप्राइज है। क्या? ये कागज है, इन पर साइन कर दे। ये कैसे कागज? कागज है, मैं नई फैक्ट्री खोलूँ हूँ। अर वो न्यू कहवै थे, अगर लेडीज का नाम होगी ना, तो कम तो खर्चा लागेगा और जल्दी काम बन जाएगा। वा फैक्ट्री फिर मेरे नाम करोगे? अरे बावली, जब मैं तेरे पर साइन करवाऊँ हूँ, और जो अपनी फैक्ट्री है ना, उस तै दुगनी है। साइन कर दे तू, और एक बार कोर्ट में भी चलना पड़ेगा, ठीक है? ठीक है, जितनी जल्दी हो सके ना, उतनी जल्दी करवा दियो इस काम ने। कोई दिक्कत नहीं, एक और है। बस। ठीक है, तू कर ले काम, मैं एक बार जमा करा कागज ने। हाँ, जल्दी। ठीक। रजनी, तन्ने जितना सोचा था ना, उससे दुगना ही मिलण लाग रहा है। कुछ दिन की मेहमान है तू इस घर में। अरे किम्मे खुड़का ना करती, कूलर में पाणी गिरा है, गर्मी लाग रही थी। एसी भी सै, लेकिन हर टाइम एसी में कोनी बैठा जांदा। बस यो काम है बेबे, हैं? एक सेकंड, करूँ हूँ। किसका फोन था? आपने के मतलब, किसे तै बात करूं मैं? यो के मतलब होया? अक आपने के मतलब? मन्ने मतलब ना होगा तो और किसने होगा? माने काम छोड़ के तू लेकर फोन ना, कदे कूणा में बड़ा, कदे तू बारणे में बड़ा, के बात है? कूलर में पाणी गेरा सै, ठीक? फोन के लिया? के चावे है? तू न्यू बता किसका फोन था यो? मेरी मर्जी, मेरा फोन, चाहे किसे का फोन आओ। किसे का क्यूकर हो? क्या था वो किसे का? एक तो ना चिंखा मना, ठीक सै? तू बोले किस तरियां है? जिस तरह तम बुलवाओ हो, आपकी लैंग्वेज देख लो, जमी सिर पर तै ऊंचा उछड़ो हो तम। तेरे ते छुट्टी दे रखी है ना, और काम का प्रेशर ना देते, इसका मतलब यो कोन्या अक तू सारा दिन फोन पर लगी रहेगी। बता मन्ने किसका था phone? Phone, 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 मेरे घर का फोन था, बताओ क्या करो हो? तेरे घर का फोन था? हाँ। इतनी हाण लगाया करे घर तै फोन हो जावे, हैं? एक बात बता दे मन्ने, थारे घर के और किमे काम कोन्या? दिन में का 70 फोन आवे उनके, इसा के जुल्म हो गया बाणे? तो आपकी छोरी तै बात करे हैं वे, ठीक है? कोई चोर कोनी कि चोरी चोरी बात करेंगे। तो फिर के बात करे हैं इसी? इतनी उड़े ना थी तू, उन्हें न्यू कोना दिखती कि वा सासरे जा रही है, उड़े भी किमे काम होगा। दुख सुख की कौन कोनी बतलाता। तो इसा के दुख पड़ गया तेरे में? अक तू कूणा में लुक लुक के उन तै बात करे। मैं तो करूंगी, ठीक सै? और जे तन्ने बुरी लागती हो ना, तो आज ही अपने घर ना चली जाऊंगी मैं। हाँ तो न्यू कह ना, अक मन्ने अपना घरां जाणा, फिर लड़ के क्यों जा है? शाम समूची चली जा। मैं तो कोना लड़ी, ठीक है? ये लड़ने के सींग भी ना तेरे उगे हैं, मेरे कोनी उगते। एक तो है ना, छोटे बड्डे की तमीज सीख ले बोलण की। बुलवा दी। ठीक है, सासू हूँ तेरी, तेरे तै घणी बड्डी हूँ उम्र में। बुलवा दी तमने, ठीक है? थारे तो चोंचले खत्म कोनी होंदे, कदे यू कर दे, कदे यू कर दे, आज पास्ता बना दे, आज मैगी बना दे। क्यों आड़े चपड़ासी लेके आए थे के तम मुझे बना के? या नौकरानी हूँ मैं थारी? ए, डूब जा तू, किसने कहा है, हैं? अरे कदे काम की मन्ने तेरे ती कही इस आज ताई? क्यों अपने धोरे तो बहाने बनावे है? Our new कहा करे, बहाने बिना तो मौत भी कोनी आवे। तन्ने जाणा सै ना, तो प्यार प्रेम तै चली जा, ये टक्कर मार के ना जावे, ठीक है? जाऊंगी मैं तो। हाँ तो फिर जा ना। जा, मैं कौन सा तेरा बैग पकड़ू हूँ? और मेरे और जाना वाला डट्टा है के? और मेरे कानी ना मुड़ के फोन कोनी कर दियो, ठीक सै? अपने बेटा तै भी कह दिए कि मेरे पे फोन करने की जरूरत कोनी। जो थारे ढंग से रहेगी ना, फोन पे बात कोनी करेगी, दूसरी बहू ले आइयो अपनी सी। या के मतलब होया? यो के मतलब होया तेरा? के मतलब होवै था? थमने मतलब अच्छी तरीके तै बेरा है, ठीक सै? एक दिन जाणा है ना, तो अपणा मिल फेट आ, ये उत्पात मचाण की कोई जरूरत ना है। तन्नै दुख कोनी इस घर में, कदे न्यू सोच रही हो तू दुखी कर राखी है। मेरा मायका और मैं जाण वाली, चाहे एक दिन वास्ते जाऊं, चाहे परमानेंट, ठीक सै? तम कौन हो मन्नै बोलने वाले? यो के मतलब सै? या न्यू क्यूकर बोलै है? अरे हमने तो क्यां का दुख भी ना दिया इस ताई किमे कहते ना, सुणते ना, अंगारी या। बाबू, मन्नै कह दी, मैं एक तलाक कोनी जाऊं उस घर में वापिस। तो इसी किमे बात होई भी होगी, किमे बेरा पाटै जिद्दे किमे करां। इसतै ऊपर और के बात होवेगी? मारपीट के मुझे घर तै निकाल दिया। जीजी, मन्नै तो ऐसा लगा कि कोई माणस इसे मारपीट भी करते होंगे। और इतना बड़ा कुणबा भी कोना था, दो ही तो माँ बेटा सैं, बता। भाभी, वे दो माँ बेटा ना सिर पर पां धर कर राखैं पूरा दिन। अर बाबू, कहणे नै तो उनके धोरै किसी चीज की कमी कोनी। अर आज अपणी छोरी नै देख ले, कानां तै खाली, सब किमे छीन लिया उन्हां नै मेरे पै तै। रजनी, के कानां की बात, तू मोर कढ़वा देंगे, अपणे क्यां की कमी सै? घर में बता दे, सासरे में छोटी मोटी बात हो जाया करे, पर न्यू थोड़ी बात बढ़ाया करे, समझा देंगे उन्हें, क्यों बाबू? ले मैं कर लूंगा बात उनतै। बाबू, बात करण की कोई जरूरत कोनी, बस मेरा यो ही फैसला है कि मैं कोन जाऊं उस घर में वापिस। बावली हो रही है के? न्यू एकली छोरी के फैसले तै काम चल जाया करे? नहीं, छोटी मोटी बात होई है, बैठांगे, बतलावांगे, समझावांगे उन्हें भी। इब किमे बातचीत करे बिना किमे समाधान थोड़ा लिकड़ै सै, तू घर में बैठे समाधान हो जाएगा। बाबू, तन्नै मेरे पर थोड़ा सा भी तरस कोनी आंदा के? मेरा लील पड़ा रखा उन्हां नै मार मार के। बात कर ले बाबू एक बार उनतै। बेटा, तरस तो आवै है, मैं भी जाणू हूँ सारी। ठीक, फिर बात करे बिना किस ढाल रसाई आवैगी यार? तू न्यू कह, मैं बात करूँ एक। मन्नै तलाक चाहिए उसती। तलाक? मैं कोन रहना चाहूँ उस धोरै। के बावली बावली बात करे है तू? नाम ए छोटा है, चीज बहुत भारी है तलाक। मन्नै बेरा है भाभी, अर मेरे काम में दखलअंदाजी ना करे, मेरे भाई और मेरा बाबू बैठा है। तू बावली, न्यू बता नै, तन्नै बेरा छोरी का तो तलाक कितनी भारी चीज है, बाप लग रहे हो। तो छोटी छोटी बात, कोई तलाक तै बात जाया करे के? खुद फैसले ले ये, बात कर ले बाबू एक बार उनतै। के बात कर ले भाई? रे तू तो समझ इन बातां नै, या तो दूसरे घर की है, तू तो मेरा अपना है। हाय रजनी, मन्नै इसा कौन सा काम करा आज तक है, तन्नै दूसरी कह दी आज? न्यू बता नै, मेरे तो सर पर सासू होती, फिर भी संभाल रही हूँ सब किमे। बेबे, एहसान कोनी करै म्हारे पे, ठीक सै? बुराई कोन सोचदी है तेरी, अच्छा ही सोचा है। मन्नै कह दी कि मैं उस घर में कोन जाऊं तो कोन जाऊं, और तम अगर जो मन्नै धक्के तै भेजोगे ना, तो फिर देखियो इसका अंजाम बुरा ही होगा। बाबू, बेरा नी के बात हुई है इसी, जो इतनी या रिश्ता तोड़न पे आ रही है। मेरी मानो ने, ये बताता घास है, ना इससे बात करो ना उनते। एक दो दिन का टेम दे दो, के बेरा आपे कह दे जावण की है। या बात तो ठीक है बेटा, ताता घास है, ताता घाम में के बेरा आदमी के कर जाया करे। या 5-10 दिन उरे रहेगी ना, इसका दिमाग में भी सिलक पड़ेगी, इतना किमे बात होई सै, तो अगले भी सिले हो जाए, पाछे बात करांगे इनसे। बाबू, तमने बेरा है, गुस्सा की तो शुरू ते ही तेज है यार, समझा भी कर दे, माँ भाई आगे दुख पाओगी, पर कोनी मानी। देख ले बाबू, आज वाए बन रही है। कोई बात नहीं, हो ली जा रही है बात। अरे इसका मुंह पर मत ना कह दूँ, क्या और चिढ़ जाएगी। थोड़ा आराम करने दे इसने, आप आ जाएगी ठिकाना से, देखांगे फिर इतने किमे। इसका तो खान पीन ना बना दूँ, के बेरा खा पी के चल रही है, भूख की बन चल रही है मेरे पर। हाँ, बना दे बेटा, खुआ दे किमे खान पीन का, खुआ रोटी पानी। पीछे वो रिश्तेदार लागन तो ना थे, ये और कहानी बनी सै। देखो इब किस बल सूत बैठेगा, इसने तो कह दी जरा ऐसी लागी मन आ जा। इसे तो कोनी बाबू है। मौसी राम राम। राम राम बेबे। सुनो के? किधर तेरा सुसरा, बुलाइए। भीतर ही बैठे हैं। चलो भीतर, तम भी बैठो, आ जाओ। ना तू बुला ले, आड़े बुला ले। उस देवी ने और बुला लो। के बात, बैठो भी कोन के मौसी, इसी के गलती होगी म्हारे पे? एक बार रजनी और बुला लो, गलती बता देंगे। बाबू। रजनी, मैं तो सोचती हूँ, चाय पानी पी लेते। ना भाई, पी के आए हम, बेटा, थारी ये पी हमने तो इतनी चाय पानी। राम राम। राम राम जी, राम राम। आ जाओ, भीतर बैठो ना। कोई बात ना जी, के बात बाबू, होगी? मन्ने लागे घणे नाराज हो रहे हैं, नाटे भीतर जाण ते भी। हाँ बेटी, पक्का फैसला ले लिया के? पक्का फैसला ले लिया होगा। क्या का? जदे तो कागज भेजे हैं। क्या का फैसला? मन्ने भी कर दिए साइन, तू और कर दे। क्या के कागज, क्या के साइन, के बात है? तलाक ले है तेरी छोरी, तन्ने बेरा कोन्या? तलाक? पर छोटी मोटी बात तो घरां में होंदी रहे सै आपस में, या इतनी बात थोड़ा ही बध रही है कि भाई तलाक तक की नौबत आ गई। पर काल तो आई है, कागजां में भी टाइम लागे ही, इसी के बात हो रही है भाई? इब तेरी छोरी ए कुलियां में गुड़ फोड़े है, तो हम तो के बतावां, हैं? मन्ने तो एक दिन की कह के भेजी थी, अगली ने उड़े झंडा ठा दिया था, अर मैं तो थारै आऊं कोन्या। के है यो? म्हारे तै बता तो देती, अक तेरा एकली का फैसला है बस, तेरी जिंदगी पे तेरा हक है के? के है यो? खाली तलाक तलाक के कागज है, वो फैक्ट्री के कागज कड़े हैं? तन्ने के लागे है, तन्ने न्यू सुक्का छोड़ दूंगी मैं? इब्बे तो तेरी कमाई में तै भी हिस्सा चाहिए मन्ने, तेरे घर में तै भी, तेरी सारी प्रॉपर्टी में तै मन्ने हिस्सा चाहिए, ठीक सै? जद इस पर साइन होवेंगे। न्यू कोनी यो शादी का दाग लगवा रख्या, न्यू सुक्का सुक्का कोनी जाण दूं। कौन सा हिस्सा? तन्ने बेरा है क्या साइन करे थे तन्ने? उस कागज में नू लिख रहा था, अक आपी न्यारे होया बाद तू जो ये प्रॉपर्टी और ये मांगे है ना हिस्सा, इसमें तन्ने किमे ना मिले। लेकिन तू लालच में करगी साइन फैक्ट्री के चक्कर में। शक तो मन्ने तेरे पे पहले ही हो गया था। धोखा दिया मेरे ते तमने। बात है, हमने फद्दू समझ रही है के? मेरा छोरा इतना बड़ा बिजनेस संभाल रहा है, तो ये बिना दिमाग के संभाल रहा है? तेरे बरगी खिलाई है इसने। हमने उस दिन तले तलो तार दिख गए थे, जिस दिन तू घर में बड़ी थी और तेरे फोन ना कटे थे। चौधरी साहब, न्यू बता द्यो, किसकी बेटी कूणा में जा जा के आधा आधा घंटा, पौन पौन घंटा बात करे है? किसकी बेटी फोना में लागी रहे, घर का काम ना करती? इसे कितने फोन करया करते, जब भी बूझ्या करते, जब भी न्यू कहा करती, "म्हारे घर तै फोन है, म्हारे घर तै फोन है।" हैं? हम फद्दू आं के? के कहण लाग रही? बाबू, झूठ बोले है ये। और तू इतनी डूबगी कि जमीन के टुकड़ा पे, इन कागज के नोटां पे तन्ने ये रिश्तेदार खो दिए, अपनी बाप की इज्जत जमा भी नहीं देखी। तेरे याद सै, उस दिन तू उरे तै गई थी, मन्ने के कही थी, कोई भी बेटा ऐसा काम मत करिए अक जिससे तेरे बाप की नाड़ नीची हो, और तन्ने वो ही काम करके दिखा दिया। और आज तेरा बाप इनकी जूतियां कान्या लखाण लाग रहा है। अरे तन्ने किमे चाहिए था, मेरा मुंह फूंक दे, मैं दे दूंगा मेरी सारी जमीन तन्ने। कितना रुपया चाहिए था, मैं दे दूंगा। ये लख तन्ने तो ना दिए थे हमने। बाबू। इब क्यों मारे है चौधरी साहब? किमे ना धरे इन बातां में, अपनी ना आराम तै बैठ कर समझा लिए। म्हारी तो इज्जत होनी थी खराब, वा ले ही हो। अरे इसे कबाड़ ना हम कदे भी ना राखां। हैं? बाबू, मैं एक छोरा तै प्यार करे करती ब्याह तै पहले। मन्ने बताई कोनी थारे तै, क्योंकि तमने मेरी सुनी कोनी। मेरे बेटे ने बेरा था उस बात का, अक तू यो कांड करया करती, पर तेरी आखिर ताई हमने यो छुट्टी दे रखी थी। अक तू दिखा अपने मुंह तै बतावे। मैं कोनी करना चाहूँ थी इससे ब्याह, इन्होंने जबरदस्ती करया है, मेरी रजामंदी किमे भी कोनी पूछी। मैं थारे ते कह्या करदी कि मन्ने कोनी करना ब्याह, कोनी करना। जिब तो भाभी भी, ना बेटा, अगला घर तो बसाना ही है। मैं भी तो इंसान सूं, मेरी पसंद नापसंद वा भी तो कोई मैटर करती होगी ना। लेकिन ना, सबने अपनी मर्जी थोपनी कि जा ब्याह के अपना घर बसा। लेकिन मेरी एक बै भी कोनी सोची। उसे ने बताई थी मेरे ते, कर ले ब्याह इस गेले, सब किमे अपने नाम करवा के आपी दोनों खुश रहोगे। नहीं, तेरी छोरी इसी कोनी थी बाबू। अरे तू बावली, उसके लक्षण तो उठे दिख गए थे। कित था तेरा दिमाग? जिब उसने नू कह दी खुद अपने मुंह तै, अक तू उससे ब्याह कर ले। चौधरी साहब, अपनी ना आराम तै समझा लियो, और जिस गेल जाना चाहो ना, उस गेल खंदा दियो। मेरे छोरे ने बहुआं का तोड़ा कोन्या, भगवान की दया तै इसी इज्जत सै म्हारी, अक हम अपने छोरे ने दूसरा ब्याह लेंगे। चौधरी। ठीक सै जी, राम राम। माँ औलाद ने इतना मजबूर कर दिया, किसे आगे मुंह दिखाण जोगा ही नहीं छोड़े। बाबू, हाथ जोड़े। ये थोड़ी अपनाओगे, क्यों अपनाओ इसी बहू ने? जब मैं हूँ तो तुम अपना लोगे के? देख लिया। बाबू, हाँ। मन्ने नहीं चाहिए किसे तै। बाबू, इन्हें घर तै बाहर काढ दे। ठीक है तेरा भाई, जा उस छोरे धोरे, राख लेगा वो, खुश रहियो अपनी जिंदगी में। जब पहला बता दे रे, अगर छोरा तै प्यार करूँ हूँ मैं, तो उसके गेल ब्याह करा दे यार तेरा। किसी बावली बात करो हो, अगला खुद ए ना चाहवै था ब्याह करवाणा, तो उसने तो जमीन और पैसा चाहिए था, ज्यांतै तो अगले घर भिजवा दिया। बाबू, मन्ने नहीं चाहिए कोई तलाक तुलाक, ना कोई जमीन चाहिए, मन्ने तम चाहिए। मन्ने माफ कर दो, गलती होगी मेरे पे, आगे तै इसी कोई भी गलती ना करूँ। या गलती है, शुक्र है तेरी माँ पहले ही मर गई, ना तो आज जिंदे जी मरा हुआ, जी डाला था, मर गए जिंदे जी। बाबू। आगे तन्ने इसा मौका मिले ए कोनी, तू गलती कर देगी। कोई भी बाप होया, माँ होई, कदे भी अपनी बालक का भला चाहो, बुरा नहीं चाहते। और बालक ये चार दिन जाके कॉलेज में पढ़ के और अनपढ़ से भी गए बीते हो जा, खाली बस उनने माँ बाप का प्यार न भूल जा, वो 20 साल, 25 साल पाला है। बाबू, फिर वो दो दिन का प्यार दिखण लग जाए बस। ना, मन्ने कोई प्यार कोनी चाहिए, कोई घर कोनी चाहिए, मन्ने अपना बाबू चाहिए, जिसने मुझे उंगली पकड़ के चलना सिखाया। हाँ, उंगली काट दी तन्ने, और तन्ने सिर्फ वो छोरा चाहिए। ठीक सै, जा उसके धोरे तू। ठीक। मेरे घर में कोई जगह ना। वो तेरे बरगी छोरी हो है, जो अपने माँ बाप की नाड़ नीची करवा। चल बावड़ा, उसके धोरे जा। दोनों नाव, दो नावां में आदमी सवार हो है ना, वो कदे किनारे नहीं पहुंचता। किसने समझाओ बाबू? रास्ता में डूबा है जी डाला, तू डूब गई, मर गया तेरा बाप। इन्हें बगा दे घर से बाहर। बाय। अरे कोई जगह नहीं, चल बाहर। भाभी। चल, यो दाग ना धोवै जिंदगी भर।